तड़के उठ के आंसुआं गेल्ले मुंह नै धोवै थे, देख की माँ नै रोंदी उसके गेल्ले रोवै थे। अर बाबू चून लेके किस टेम घर नै बावड़ेगा, भूखे देहली में बैठे छोरे लीलू की बाट जोवै थे, भूखे देहली में बैठे छोरे लीलू की बाट जोवै थे। दोस्तों, मैं संजीत बोल हरियाणा की तरफ तै आज थारे स्यामी किसान का साचा दर्द लेके आया हूँ। वो किसान जो दुनिया का पेट भरण खातर खुद के हाड गोडे काले कर ले है रै, पर जब खुद का पेट भरण की बारी आवै है नी रै, उसके गेल्ले के बीतै है, या बात बताऊंगा। के गाम सिवाड़ा जिला भ्याणी में लीलू रोया करदा, अर सारा गाम उसनै चोखा हाली कह्या करदा। तीन बाळक माँ बाबू अर बाहण नै पाळ्या करदा, तड़के तै लेके सांझ ती वो गोडे घाल्या करदा। हर बार त्योहार भी उसके बाळक दूसरे कानी लखाई जांदे, खाण नै कदे चीज नी मिली, मुंह नै भाई जांदे। अर देखण में लीलू बिना फरड़ा का मूढ़ा लागै था, चकोई 30 की उम्र में 60 का बूढ़ा लागै था। हर एक साल बीज लाण नै पीसे उधारे लेंदा, अर कदे खेती का भां नी आया, कदे राम मार देंदा। इब औखा सौखा होके एक बार फसल भी आच्छी होगी थी, अर कई सालां पाछै जागी किस्मत जो लीलू की सोगी थी। ना आफत आवैगी, ना मांगणा पड़ेगा, अर ना कुरड़ी पै लोह चुगण खातर सिर पै कट्टा टांगणा पड़ेगा। रे छोरे का नया बस्ता ल्याके बाहण का सूट सिमाऊंगा, अर बहू नै जो कदे बाले बेचे थे, वो उल्टे बणवाऊंगा, अर माँ बाबू का इलाज कराण डॉक्टर धोरै ले जाऊंगा, अर नगद पीसे दे के नै मैं उनकी आंख बणवाऊंगा। नू सोचदा सोचदा लीलू थ्रेसर में गारे लावै था, अर मशीन का पतराड़ नीचे तै छोरा तासले हटावै था। एक माँ नै भरोटे ठुआवै, अर एक ट्राली में खड़ रह्या था, अर उसका सारा कुणबा आज गेहूं काढण पड़ रह्या था। जिंदगी में पहली बै लीलू कै मौज करगी, अर 2 किल्ले में गेहूं की पूरी ट्राली भरगी। लीलू बोल्या कि बाळकां नै घर नै ले चाल, मैं डट के आऊंगा, अर सांझ नै हलवा के साग गेल्ले रोटी खुआऊंगा। इब खड़्या ट्राली में लीलू फसल नै चुचकारै था, अर खुशी के आंसू आंख्यां में तेरे भीतरला रुक्के मारै था। सांझ नै 8 बजे का टेम हो रह्या था, अर गेहूं के ऊपर लीलू बिला टेंशन सो रह्या था। उसके कानां में एकदम जिपड़ी की आवाज सुणाई पड़ी, अर थोड़ी देर पाछै दो आदमियां गेल्ले उसके धोरै आण खड़ी। जीप में तै गाम का वो बाणिया उतर्या था, जिसनै ब्याज ले ले घणखरा गाम कुतर्या था। अर बाणिया बोल्या के लीलू, 3 साल पहले जो रुपये ब्याज नै दिए थे, ल्या वो पीसे दे दे जो मन्नै ल्याज नै दिए थे। तार के सिर पै तै सेठ का के परणा खोल्या। अर इब हाथ जोड़ के लीलू बोल्या, सेठ जी, अगली फसल पै सारा हिसाब कर दूंगा अर आपका ब्याज का एक एक पीसा भर दूंगा। इब सेठ की कलम कागज पै सारा हिसाब लिखै थी, अर क्यां तै मान्नै उसनै स्यामी गेहूं की ट्राली दिखै थी। बोल्या, इस ट्रैक्टर नै सूधा ट्राली घर कान मोड़ दे, अर तेरा सारा हिसाब हो जाएगा, गेहूं म्हारे घर नै छोड़ दे। सुण के सेठ की बात रै लीलू धोळा हो गया, अर सोच के घरक्यां की आगत बोळा हो गया। रै घरां जाके बाळकां नै मैं के मुंह दिखाऊंगा, बाहण अर माँ बाबू नै कुकर मनाऊंगा। इतने में सेठ बोल्या, रै क्यां की सोच में पड़ गया, किमे बोल ले, क्यूं बुत बण के खड़ गया? पागल, सस्ते में निपट गया, रपिये 2 लाख लेणे हैं, अर जब पूरा ब्याज लाऊं तो पीसे 50,000 देणे हैं। चल रै ट्रैक्टर नै मोड़, नू कोन पीसे देंदा यो, इब अकल आ जाएगी ठिकाणे, ना किसे पै लेंदा यो। लीलू हाथ जोड़ के उसके पायां में पड़ गया, अर सेठ जी बख्श द्यो, गरीब आदमी हूँ, इस बात पै अड़ गया। तीन बाळक हैं, उन्नै कुकर पाळूंगा, माँ बाबू की बातां नै मैं कुकर टाळूंगा। इतना सुणदे पां पै तै जूती तारी, अर नीच कह के सेठ नै लीलू के मुंह पै मारी। धरती में जाके लाग्या, लीलू रेत में सण गया, अर बीच पैर में पड़ के रै जिंदा लाश बण गया। तिसाए मरदे होठ एक एक बूंद नै लपकै थे, अर लीलू की आंख्यां तै आंसू आपे आप टपकै थे। कुकर कुकर सेठ ट्राली ले गया, अर कुकर करड़ाई छाई। रोंदे रोंदे लीलू नै बहू ती सारी बात बताई। दो दिन बाळकां नै पूछी के बाबू गेहूं नी ल्याया, ट्रैक्टर ट्राली लेके उल्टा नी आया? रै बेटा, आज ड्राइवर नी आया, आज पंचर हो गया। अर बहाने बणा बणा लीलू कई बार भीतर तै रो गया। 15 दिन पाछै गाम में एक नेता आया अर गेल्ले एक संदेश भी ल्याया। बोल्या, रै तड़कै उठ के सबनै जेळी गंडासी ठा के ल्याणा है, अर सारे किसान भाइयां नै रोड पै जाम लाणा है, अर हर आदमी गेल्ले 5-5 हजार रपिये दूंगा, अर सरकार तै थारे खातर मुआवजा भी ल्यूंगा। लीलू का बड़ना छोरा डिग्गी में बैठ्या सारी बात सुणै था। अर कुकर जाऊं पर जरूरी है, इसी इसी बात बुणै था। घर खातर कुछ खाण पीण का सामान ले दूंगा अर बचदे पीसे सारे बाबू नै दे दूंगा। इब 5000 के चक्कर में सुध बुध खो गया अर छोरा सब तै पहले जाके रोड पै खड़ा हो गया। 2 घंटे में सारा रोड भर गया था अर काल आला नेता बेरा नी कित मर गया था। इब लेके बंदूक हाथ में फौज ठाडी आई अर धू धू करदी पुलिस की सात गाड़ी आई अर माइक लिए नेता बेरा नी कित तै बोल्या, उसका एक एक बोल डोल्या। बोल्या, "अरे पुलिस आळा तै डर के पाछे ना हटियो अर ताण के छाती इनके सारा के स्यामी डटियो। मुआवजे के अर फसल के हिस्से पक्के हैं, जे आज डट गए थारे सारे पीसे पक्के हैं।" इतने में मुंह पर रुमाल बांधे आदमी ने पुलिस पर गोली चला दी अर जितनी भी भीड़ खड़ी थी, सारी हला दी। अफरा तफरी मच गई, पुलिस भी गोली दागण लागी अर जेळी गंडासी ठा के रही भीड़ भाजण लागी। थोड़ी देर पाछे देख्या, वो लोग सड़क पर मूधे पड़े थे, जो सब तै पहले रोड पर आगे आण के खड़े थे। एक हाथ में जेळी अर एक हाथ में खोरा था, अर जो मूधे पड़े थे उनमें तो लीलू का भी छोरा था। अफवाह फैल गई के पुलिस तै दो दो हाथ कर गया अर काल जाम में लीलू का छोरा मर गया। लाश आंगण में पड़ी, छोरे की माँ रोवै थी अर लोगां की भीड़ फेर तै लीलू नै टोवै थी। दोनों आंख्यां के आंसू काचे आंगण में बोवै था अर कूण में बैठ्या एकला लीलू रै सुबक सुबक रोवै था। इब जो चून मुकान पर लोग दे के उस तै गुजारा करै था अर लोग पीसे मांगण ना आइयो, इस बात तै डरै था। 2 महीने लीलू नै भूखे तिसाए लिकड़ गए। अर ऐसे ऐसे कर्जा आळे नै भी उसके बारणे पकड़ गए। किसे के 2 लाख तो किसे के 50,000 देणे हैं, अर कुलदीप नेजिये के भी 1.5 लाख लेणे हैं। अर ऊपर तै या होली आगी, फेर तै लीलू के भीतर घबराहट छागी। अर उसनै बेरा था के घरां खाण नै दाणे ना है, चीज पटाके तो दूर, बाळकां के गात पै लत्ते पाणे ना है। इतने में घरआळी बोली अर पीपे की सारी पोल खोली, के सांझ का चून नी बच रह्या, के खुआऊंगी इन बाळकां नै? कितने दिन झूठे बोल बोल भूखे सुआऊंगी? अर तड़के त्योहार है, किसे के तै चून मांग ल्याइए, अर छोरां नै भळोण खातर खाली लिफाफा टांग ल्याइए। सारे घर क्यां कानी देख के एक गिलास पाणी का पिया, अर ठा के बेला चून मांगण लीलू लिकड़ लिया। थोड़ा थोड़ा चप्पलां गेल माटी ठाण लाग रह्या था, अर नीची नाड़ करे लीलू खेत कानी जाण लाग रह्या था। कोठे धोरै आके लीलू सोचै था, अर बीच बीच में अपणी सोच नै बोचै था। फेर एकदम भीतर बड़ गया, अर आज मरूंगा, इस बात पै अड़ गया। खाड़ के पुड़िया में तै एकदम गेहूं आळी गोली खा ली, अर कदे इस तै ना मरूं, गेल स्प्रे की बोतल ठा ली। उसका भीतरला कह था के लीलू भतेरा जी गया। आंख बंद करके स्प्रे भी गटक गटक पी गया। मुंह में जगूड़ आ गया, सिर भीत के जाके लाग गया, अर लीलू नै करड़ा चक्कर आ गया। 5-10 मिनट तड़फ के इब लीलू सो गया, अर सारी चिंता भूल के नै रै पूरा हो गया। अर नूने उसकी घरआळी चून की बाट देखै थी, अर बैठा के चूल्हे धोरै बाळकां नै खाली तवा सेकै थी। 10 बजे ती बाट देखी, पर लीलू बोहड़ के ना आया, अर ना बगड़ में किसे के घरां बैठ्या पाया। अर पाछले कई दिनां तै आदत होगी थी, लीलू की बहू बाळकां सुधा रै भूखी सोगी थी। संजीत फेर तड़के उठ के आंसुआं गेल मुंह नै धोवै थे, अर देख के माँ नै रोंदी उसके गेल रोवै थे। अर बाबू चून लेके किस टेम घर नै बावड़ेगा, भूखे देहली में बैठे छोरे लीलू की बाट जोवै थे। भूखे देहली में बैठे छोरे लीलू की बाट जोवै थे। रे भूखे देहली में बैठे छोरे लीलू की बाट जोवै थे। लीलू की बाट जोवै थे। रे लीलू की बाट जोवै थे।